जठे पछे म्हारे भांग और धतूरा, ए कुण घोटी? ई वास्ते आप अठे रहो, पीर नहीं जाणो। बोले, नहीं बाबा, मैं तो जाऊं। तो क्या करे नी? बाल हठ, जोग हठ, तिरिया हठ, ए हठ या तो झेले कोनी, झेलिया बाद में पार ही जाया करे। पार्वती जी रिसावणो कर और आपके पीर राजा हेमाचल के द्वारे आ जावे। शंकर भगवान दो चार पांच दिन तो हाथां ही भांग घोट घोट पी, मन में विचार करियो, पार्वती ने ल्याणी तो पड़ी, क्योंकि पार्वती बिना पार पड़े नहीं, लेकिन लुगाई के आगे झुक जाऊं तो भूंडो लागे। तो करां काई? शंकर भगवान मन में विचार करियो, डिजाइन चेंज कर लिया। तो शंकर भगवान एक मोची को रूप धारण कर और जूता बणाया बड़ा बढ़िया फर्स्ट क्लास, माथे हीरा पन्ना लागोड़ा। और काई देखो, राजा हेमाचल के द्वारे आवे और काई बात बणे है। अरे बीरा मोची बणगा महादेव जी, ए बीरा मोची बणगा महादेव जी। अरे जावे पार्वतां रे देश जी, मोची बणगा महादेव जी। ए बीरा मोची बणगा महादेव जी, मोची बणगा महादेव जी, मोची बणगा महादेव जी। ए जावे पार्वतां रे देश जी, अरे छळने देखो गवरां नारी ने, बीरा छळने देखो गवरां नारी ने। अरे छळने आया शिवजी देखो, ए बीरा छळने आया शिवजी देखो। अरे बुढ़ापा रे माई वो, आजी गवरां री लेणी पड़गी सा भाई, आजी गवरां री लेणी पड़गी सा। ओ बीरा, अरे मोची बणगा महादेव जी, जावे पार्वतां रे देश जी। मोची बणगा महादेव जी, मोची बणगा महादेव जी। जावे पार्वतां रे देश जी, अरे छळने तो देखो गवरां नारी ने बीरा। अरे छळने देखो गवरां नार ने। मायापति महादेव की जय हो। मोची बणगा महादेव जी, जावे पार्वतां रे देश, छळने देखो गवरां नार ने। बाबो एक मोची को रूप धारण कर फर्स्ट क्लास जूता बणाया है। छळने आया शिवजी देखो बुढ़ापा रे माई, आज गवरां री लेणी परीक्षा। राजा हिमाचल के द्वारे आई और बैठ जावे। हाँ साहब। अब काई ठा, साथी तो ठा कोनी। पार्वती कोई मैं सुणा। काई सा महाराज, कियां है? नहीं जी, म्हाने ठा है। इयां केवे गजानन जी का ही 12 नाम है। तो शंकर भगवान मोची को बेस कर राजा हिमाचल के द्वारे आवे है और सरवर की पाळ माथे आर बैठ जावे। ए पार्वती की सहेलियां सरवर पाणी ने जावे, आगे भगवान मोची बण्योड़ा बैठा। जान शंकर भगवान मोची बण्योड़ा ने जान पूछे, बाबा, मोचड़ियां की कांई रेट है? शंकर भगवान मोची बण्योड़ा केवे, आ मोचड़ी थे कोनी पैर सको। क्यों? भगवान केवे के तो ब्रह्मा की राणी पैरे, के भगवान विष्णु की राणी पैरे, और के भगवान शंकर की राणी पार्वती है, बा पैरे, बाकी हरेक आ मोचड़ी पैरबाळी थोड़ी है। जरे बे सहेलियां कियो, जरे ढबो म्हारे बाई जी ने बुलार ल्याऊं। शंकर भगवान मन में विचार करियो, बेगा बुलाओ, बाई खातर तो मोची बण्यो हूं। तो वे पार्वती जी की सहेलियां जाई और कांई पार्वती जी ने कहबा लागे है। अरे बाई जी, ए चालो चालो, ए सरवरिया री पाळी, सरवरिया री वो पाळ। मोचीड़ो आयो नदी राणो। ए बाई जी, चालो चालो, सरवरिया री पाळ। मोचीड़ो आयो नदी राणो। ए म्हारी किसी है दिशा ऊं मोची आवियो। ए म्हारी किसी है दिशा ऊं मोची आवियो। ए ओ तो किसड़ी दिशा में मोची जाई, मोची बड़ो नखराळो। ए बाई जी, अगुणी धरती ऊं ए मोची आवियो। ए बाई जी, अगुणी धरती ऊं मोची आवियो। ए बाई जी, पिछम री धरती में मोची जाए, मोची बड़ो नखराळो जी। ए, हाँ। बोलो शंकर भगवान की जय हो। ए पार्वती जी की सहेलियां जान केवे, बाई जी, सरवर की पाळ माथे एक मोची आयोड़ो है और जूता बड़ा फर्स्ट क्लास है। पार्वती जी पूछे, कन्नूं आयो है मोची? किसी दिशा हूं मोची आव्यो, किसी दिशा में मोची जाय, ओ मोची बड़ो नखराळो। ए सहेलियां बोले, बाई जी, अगुणी धरती हूं मोची आवियो। अगुणी कनूं आयो है, आथूणी दिशा में मोची जाई, मोची बड़ो नखराळो। पार्वती जी मन में विचार करियो कि एड़ा जूता लेर आयो तो आपां ने चालणो पड़े। पार्वती जी आपको नकचक 16 श्रृंगार कर और आपकी सहेलियों के साथे मोची जी कने जावे। जान पार्वती जी बोले, मोची बाबा। भगवान मोची बण्योड़ा केवे, हुकम। कांई कीमत है थारे जूती की? भगवान मोची बण्योड़ा केवे, आ जूती आप नहीं पैर सको। क्यों? भगवान केवे, आ जूती के तो विष्णु भगवान की राणी पैरे, के ब्रह्मा जी की राणी पैरे है, और के भगवान शंकर की जको पार्वती है, बा पैर सके, आप नहीं पैर सको। पार्वती बोले, मने जाणे? भगवान बोले, थाने तो कोनी जाणूं। जद पार्वती जी केवे है, मैं हूं पार्वती, भगवान शंकर की राणी। भगवान मोची बण्योड़ा केवे, अच्छा पार्वती जी को जका थे ही हो कांई? कियो मैं ही हूं, दूजी कुण है? कियो थाने तो फ्री में ही दे द्यां, तो घर को मामलो है। अरे बाबा, मने ही फ्री में ही? के हां दे द्यां। पार्वती जी के बल थारो मानूं, फ्री में कोई लिरीजे? शंकर भगवान मोची बण्योड़ा केवे, फ्री में नहीं लिरीजे ना, जणे ई जूती के हाथ वाळी नाक रगड़ द्यो और ले जाओ। पार्वती बोले, बाबा, हे मोची बाबा, जो कुछ इस संसार में है, नाक ही है। केवे लाख रुपया को मिनख गिणे जिमूं 75,000 को मॉडल तो एक नाक ही है। लारला की तो कीमत 25,000 है, ओ ही अगर चल्यो जावे तो? ए संगाली सहेलियां कियो, बाई जी अपूठा वेर रगड़ ल्यो कनी। पार्वती जी अपूठा वेई और सात वाळी बी जूती के नाक रगड़ बा जूती लेर घरे आयगा। बाबो उठूं निकळ्या उण टाइम कियो, आ जाई कैलाश पर्वत में, थारो चामड़ो उधेड़ लेऊं। अबे पार्वती जी घरे गया है और पार्वती जी मीनू दो मीनू निकाल्यो, मन में विचार करियो, अब चालणू तो पड़ी, बाबो आपां ने छळ तो लिया। पण अब आपां अठे रेवां कताक दिन? अर हागे रूप में अगर आपां चाल पड़्या तो बाबो पहचाण जाई। जद देखो पार्वती जी एक भीलणी को रूप धारण कर और कांई शंकर भगवान के जावे, कांई अमर बातां, कांई आपणी राम सभा सुणे। देखो। घेर घुमारो पेर घाघरो, घुम घुमाणो पेर घाघरो, अरे ओढ़ण अमुआ साड़ी। ए जी शिवजी आगे नृत्य कियो जद शिवजी पलक उघाड़ी। घुम घुमाणो पेर घाघरो, घुम घुमाणो पेर घाघरो, अरे ओढ़ण अमुआ साड़ी। ओ शिवजी आगे नृत्य कियो जद शिवजी पलक उघाड़ी। शिवजी आगे नृत्य कियो जद शिवजी पलक उघाड़ी। बाबा को रे भोला को शिवजी को मनड़ो मोयो रे भीलणी रंगीली। साधुड़ा रो मनड़ो मोयो रे आ भीलणी रंगीली। ए भीलणी रंगीली बाबा भीलणी रंगीली। ओ भीलणी रंगीली बाबा भीलणी रंगीली। शिवजी को रे भोला को, ये भोला को मनड़ो मोयो रे भीलणी रंगीली। साधुड़ा रो मनड़ो मोयो रे आ भीलणी। भगवान की जय हो। घूम घुमाळो पेर गागरो, ओढ़ण अमुआ साड़ी। शिवजी आगे नृत्य कियो जद शिवजी पलक उघाड़ी। जठे बाबो कैलाश पर्वत में जार पलक लगाया बैठा हा, बठे पार्वती जी जाय मूंडा केर नाचणो हरू करियो है। शंकर भगवान पलक लगायोड़ा हा। बा घूघरा की झणकार सुणीजी, बाबो मन में विचार करियो, आ आवाज कठूं आवे? अन बाबा की एकदम पलक खुली, बोले, कौन है? पार्वती जी भीलणी बणर बोले, बाबा, मैं तो एक भीलणी हूं। अठे के वास्ते आई है? कि मैं तो बाबा घूम वाली जात हूं, घूमती घूमती आयगी। बाबो मन में विचार करियो, तू अकेली है, अर म्हारे इठे भांग घोटबा का फोड़ा ही पड़े है तो ठीक। जद बाबो बोले, भीलणी, थारो पछे ठिकाणो कांई कांई है, तू कठे तो रेवे है, कुण ने तू परणायोड़ी है, और थारे पति देव को कांई नाम है? जद पार्वती जी भीलणी बण्योड़ा भगवान ने केबा लागे है। हेमा भील की बेटी कहीजूं, हेमा भील की बेटी कहीजूं, अरे शिविया भील ने ब्याई। अरे केवे भीलणी सुण रे बाबा, मत कर पीठ हमारी। ए केवे भीलणी सुण रे बाबा, मत कर पीठ हमारी। अरे डोकरा, मत कर पीठ हमारी। ए डोकरा, मत कर पीठ हमारी। हेमा भील री बेटी कहीजूं, हेमा भील की बेटी कहीजूं, अरे शिव्या भील ने ब्याई। ओ केवे भीलणी सुण रे बाबा, मत कर पीठ हमारी। आ केवे भीलणी सुण रे बाबा, मत कर पीठ हमारी रे भोला को रे भोला को। शिवजी को मनड़ो मोयो रे भीलणी रंगीली। साधुड़ा रो मनड़ो मोयो रे आ भीलणी रंगीली। बाबा भीलणी रंगीली, बाबा भीलणी रंगीली। मायापति महादेव की जय हो। ए पार्वती जी भीलणी बण्योड़ा केवे बाबा, हेमा भील की बेटी कहीजूं, शिव्या भील ने ब्याई। पार्वती जी मन में विचार करियो, आपां केवां तो हमने डोकरो हमज नी जावे, पण बाबो हमजे। मन में विचार करियो, हेमलो भील कोई बळतो होला है। हेमा भील की बेटी कहीजूं, शिव्या भील ने ब्याई। शंकर भगवान मन में विचार करियो, शिव्यो भील कोई नांव रा सी तो घणा ही बैठा है, कोई हुलो। केवे भीलणी बाबा मत कर प्रीत हमारी, ए बाबा म्हारी प्रीत मत कर। भगवान केवे क्यों, कीं डर है? पार्वती जी भीलणी बण्योड़ा केवे बाबा डर है। कांई डर है? जद पार्वती जी भगवान ने केबा लागे, म्हारे घर में भंवर भील है, म्हारे घर में भंवर भील है, अरे उड़ता पंछी मारे। ए थाने मारने मने ले जावे, पत दो ना की जावे। म्हारे घर में भंवर भील है, म्हारे घर में भंवर भील है, अरे उड़ता पंछी मारे। ए थाने मारने मने ले जावे, पत दो ना री जावे। चार भुजानाथ की जय हो। पार्वती जी भीलणी भीलोड़ा केवे, बाबा, मारे घर में भंवर भील है, उड़ता पंछी मारे। बाबा थाने मार अर मने ले जावे जद पत दोनां की जावे। मारो भील है जको बड़ो बलवान है, और थाने मार पछ मने ले जाए जद बाबा थांको और मांको दोन्यां को कांई रही। भगवान केवे, भीलणी गेली होगी है की? कई देख्या थारा भील हरीका? हमारी जटा है नी, थारा भील ने ईके मायने घाल दो नी तो पूरी उम्र भी फिरे तो बाहर को निकल सके। और तू बीको तो डर बतावे। पार्वती बोले, बाबा, डर तो है। जद भगवान पार्वती ने केबा लागे है, नव डाणम जागृति में मारिया, नव डाणम जागृति में मारिया, अरे भील किणी रे लेखे, ए जटा रे मुकट में तने छिपा लूं, भील कठा सूं देखे। जटा मुकट में तने छिपा लूं, भील कठा सूं देखे। नव डाणम जागृति में मारिया, नव डाणम जागृति में मारिया, भील किणी रे लेखे। जटा मुकट में तने छुपा लूं, भील कठा सूं देखे। शिवजी को मनड़ो मोयो रे आ भीलणी रंगीली। बाबा को मनड़ो मोयो रे आ भीलणी रंगीली। उमापति महादेव की जय हो। भगवान बोले, भीलणी, नव डाणों जागृति में मारिया भील किणी रे लेखे, अरे जटा मुकुट में तने छुपा लूं, पछे भील कठा सूं देखे। थारे भील हरीका तो कई मार दिया, और तने ई मारी जटा में छिपा लियो ना, तो भील का भाई जी आ जावे तो अने पतो कोन लागे कोई अठे है। पार्वती मन में विचार करियो, हां, बाबो लेण में आवे तो है होले होले। बाबा, छळ तो मने भी ली, लेकिन मारो भी नाम पार्वती है। आ पार्वती जी बोले के बाबा, मैं थांके रह तो जाऊं। भगवान केवे, जद उधार कांई है? कियो बाबा, उधार अती है, मैं थांके हुणी के थांके दो ही लुगाइयां तो आगे है। अर बाबा, एक और हूं मैं। पछे बाबा रोजी ने ठुकीजां और झगड़ो झेलां जद पछे थे कांई करो? जद भगवान भीलणी भीलोड़ा पार्वती जी ने केबा लागे है। आ पार्वती जी बाबा ने केवे है, अरे बाबा, पेली है थारे गवर पार्वता, ए बाबा, पेली है थारे गवर पार्वता, ए दूजी सिर पर गंगा, दूजी सिर पर गंगा। तीजी डोकरा मने ले जावो। शिव जी को मनड़ो मोयो जी, भीलणी रंगीली। बाबा को मनड़ो मोयो रे, भीलणी रंगीली। ए, हाँ। द्वारकाधीश की जय हो। पार्वती जी भीलणी बण्योड़ा केवे, बाबा, पहली है थारे गवर पार्वता, दूजी सिर पर गंगा, अरे तीजी बाबा मने ले जाओ जण नित का होसी दंगा। ए बाबा, अब बॉक्सिंग बाजी वे, थे उडीको भांग ने। भगवान केवे, भीलणी, वो लारलो टेंशन तू छोड़, सबको अलग-अलग काम रही। भगवान पाछो पार्वती जी ने भीलणी बण्योड़ा ने कांई केवे है? पार्वती ने पीर पुगा दूं, पार्वती ने पीर पुगा दूं, अरे गंगा भरेला पाणी। ए जी तीन लोक रे तखत बिराजो थे घर रा धणियाणी। पार्वती ने पीर पुगा दूं, पार्वती ने पीर पुगा दूं, अरे गंगा भरेली पाणी। ए तीन लोक रे तखत बिराजो, थे घर रा धणियाणी। ए तीन लोक रे तखत बिराजो, थे घर रा धणियाणी, ए भीलणी थे घर रा धणियाणी। ए भीलणी रंगीली बाबा, भीलणी रंगीली। भीलणी रंगीली बाबा, भीलणी रंगीली। भोला को मनड़ो मोयो रे, भीलणी रंगीली। बाबा को मनड़ो मोयो रे, आ भीलणी रंगीली बाबा, भीलणी रंगीली। शंकर भगवान की जय हो। भगवान केवे, पार्वती ने पीर पुगा दूं गंगा भरेला पाणी, तीन लोक रे तख्त बिराजो पछे थे ही हो घर का धणियाणी। पार्वती ने पीर पुगा देऊं और गंगा है जको थारे आगे पाणी बणी, आ मेलां की जकी चाबियां है नी, बे थां कने ही रही, थे ही हो माया का धणी। पार्वती मन में विचार करियो, हाँ, ठीक है। पार्वती जी केवे, बाबा, मैं थांके साथे चाल तो परी रेऊं, पण मैं कांई कदे पैदल चाल्योड़ी कोनी। भगवान केवे, पैदल चालबा की जरूरत है, स्कॉर्पियो है म्हारे कन तो। भगवान तीन ताली लगाई, नान्यो आर खड़ो होयो जण कोई फॉर्च्यूनर ही आई है जाणे। अब पार्वती जी भीलणी बण्योड़ा केवे, बाबा, इप गऊ का जाया पर मैं तो कोनी बैठूं। बाबा, पाप लागे, क्योंकि दुनिया है ना, जकी कठई जीबा कोनी दिया करे। आपां केवां नी भाई, दुनिया कांई के, दुनिया कुछ भी कह सके, आपां कियां भी करां नी, बांने कावळ बणाई, भाई बणाई। एकर शंकर भगवान पार्वती मृत्यु लोक में रवाना हुया जको भगवान मन में विचार करियो, लुगाई की जात है, थाक जाए तो नांदिया पर बैठा दी। खाटू कने बैठा नी, खाटू मांयने को निकलिया। जद बे बैठा जका आदमी बातां करी, कियो देखो, टेम आयो है। खुद तो बैठी है नांदिया पर, अर ई बूढ़ा हारा ने, इने बेचारा ने पैदल चलावे। जद गांव के बाहर निकल और पार्वती कियो, भगवान, मैं पैदल चालूं, थे बैठो। चालता चालता डाब गांव कने आया, जद अठे बैठा जका लोग कियो, देखो इको भोगना फूटिया बोदो करक, ओ तो ऊपर बैठो है। हैं? अर आ लुगाई की जात पैदल चाले। भगवान कियो, पार्वती अबे डाब गांव के बाहर निकल, दोनों ही बीं पर बैठगा। मूंडा के बिचावो आयो, बे गांव का देख बोल्या, कियो देखो भोगना फूटिया जको दोनों ही गऊ का जाया पर बैठा ने शर्म मरी आंकी। भगवान कियो, पार्वती अबे, कियो जरा अबे पाळा चालो। दोनों पाळा रवाना होगा अर नान्यो हाथे हाथे चाले। बाटड़ी में गया रे, बाटड़ी कियो देखो भोगना फूटिया छत्ती गाडी कने, फेर पाळा ठंडीजे। जद भगवान कियो, पार्वती, ओ मृत्यु लोक है, अने कठे ही दिन गुवाद कोनी दिया करे के। हाँ, अठे तो ऊबा नी, छड़िया नी हंसे, पाळा नी हंसे के। जद पार्वती जी भीलणी बण्योड़ा केवे, बाबा, ई गऊ का जाया पर मैं तो कोनी बैठूं। जद बाबो होळे खांधो नीचो करियो, कियो अठे बैठ जावो। पार्वती मन में विचार करियो, देख बाबा ने। थोड़ी देर पार्वती जी बैठे कोनी, बाबो के हटके बैठो। जद पार्वती जी ने हंसी आयगी, हंसी आई और भगवान मन में विचार करे, आ तो पार्वती है। बोले, पार्वती, तू अठे कठूं आई? कियो थे बार बातां कुण करा? कियो मैं तो कोई कोनी करो। कियो नहीं भाई, भगवान बातां तो करा थे। जद पार्वती जी भगवान ने कहबा लागे है, अरे बाबा मोची बणने माने छळिया, ओ करा मोची बणने माने छळिया। अरे बाबा मोची बणने माने छळिया। ए बाबा मोची बणने माने छळिया, मैं बणगी भील राणी जी मोची बणिया, मोची बणने माने छळिया, मैं बणगी भील राणी। ए शिव शरणे पार्वता बोले बाबा की गम जाणी। शिव शरणे पार्वता बोले बाबा की गम जाणी। भोळा को मनड़ो मोयो रे भीलणी रंगीली। ये साधु को मनड़ो मोयो रे आ भीलणी रंगीली। उमापति महादेव की जय हो। जद पार्वती जी केवे, बाबा, मोची बणने माने छळिया, मैं बणगी भिलणाणी। शिव शरणे पार्वती बोले, मैं बाबा की गम जाणी। बाबा थे कांई म्हार में कम करी, थे भी मने छळी।